राम राम सा, आपने सभी बहनों ने मारा घणा न घणा राम राम। तो आज शुक्रवार ही थाने आज एक व्रत री कथा हुणाऊं, तो आप जरूर ध्यान हूं हुणजो के एक गांव में एक बुढ़िया माँ रेवती, बूढ़ी माँ रेवती, तो माँ रे एक ही बेटो अने एक ही बहू। वा माँ है जका आपरे ठेठ हूं ठेठ तक आपरे शुक्रवार रो एकावनो करती, शुक्रवार शुक्रदेव री पूजा करती, अने मिंदर जावती, तीर्थ करती। बूढ़ी माँ रो बड़ो प्रेम हूं नेम राखती। तो एक समय कई है के आपरी बींदणी ने कयो बूढ़ी माँ के बेटा, मैं तो हमें के काती रो महीनो आयो है, मैं जाऊं तीर्थ माथे। हाँ, तू के आ मारा शुक्रदेव री मूर्ति है, जको मूर्ति री पूजा के थने जरूर करनी है। अन सुबह उठ सूर्य उगे उणु पहला थू झाड़ू पोछा कर दीजे, अन मारा शुक्रदेव री पूजा करजे, घर रो पूरो ध्यान राखजे, अन मारे बेटे री ध्यान राखजे। तो के ठीक है माँ जी, थे भली के आराम हूं तीर्थ करने जावो, मैं तो के थारी ध्यान राखूं के घर री के। तो वा यूं कहन बूढ़ी माँ तो आपरे तीर्थ माथे गी परी, बूढ़ी माँ तीर्थ माथे गी परी, वा बींदणी है जको बस वा हाउजी बारे निकलियो, पछे वा आपरो मन में उने कोई शंका नी रही। तो बा आपरे सुबह मोड़ी उठती, मोड़ी उठती ने तुलसी ने जल ही चढ़ावती कोनी, अन शुक्रदेव री पूजा ही को करती नी। तो वा मोड़ी उठती ने पछे खाती पड़ती, झाड़ू काढ़ती ने खाती पड़ती, कणी तो भूल जावती ने कणी पाणी तुलसी ने पावती ने कणी पावती कोनी, कणी शुक्रदेव री पूजा करती ने कणी करती कोनी। वा यूं ही करती करती यूं ही सालन ढूको। तो वा यूं करते करते बने घरे एक पाड़ोसण आई, पाड़ोसण आई न के भाई, कहो के भाई थारा हाउजी अठे रेवता जणो तो के भाई थारे घर में घणी के यूं साफ सफाई दूजी रेवती, हमें तो के थारे घर में की के साफ सफाई को रेवे नी के। तो उण बींदणी कहो के करूं कई, मारे तो हाउजी के मने हाथरे काम भळान गया के बेटा घर री ध्यान राखणी, शुक्रदेव री मूर्ति है मारे के घरे, हाउजी पूजा पाठ करे तो मने के भाई थू के पूजा पाठ करजे टेम हूं, अन तुलसी है मारे घरे तो तुलसी ने पाणी नावणो पड़े। अन मारे तो हला हला काम भळान गया मारे हाउजी के, किता काम कणो करूं, मोड़ो बेगो हो जावे के जणो के। तो के यूं कर, तू के मूर्ति है जिको के मने के दे दे के, जको मूं ले जाऊं कठी गड्ढे रे में घाल दूं, खाडे में घाल दन के बूर दूं, जको पछे के वा मूर्ति थारे घर रहे कोनी, अन आई थारे काम के को करनो पड़े के आ मूर्ति कोई है, मूर्ति में तो कई चमत्कार है नी। ई थारे हाउजी के पागल थारे हाउजी, जको हैंग दिन न्यू के पूजा पाठ करे ने मूर्ति में कटे पड़िया है भगवान के। तो वा पाड़ोसण रे बातां में आगी बींदणी तो के वा काई कोन के ले जाओ के। तो वा पाड़ोसण ने दे दी मूर्ति, पाड़ोसण आप ले जान खाडो खोदन खाडे मूर्ति बूर दी। बूर दी नी के बा होळे होळे करते उने तो घरे में हैंग धन माया होता तो धन माया हंटीजन ढूक गया, कम पड़न ढूक गया। कई करे न कई हुवे, पड़े हवन पड़े ऊंधो। तो उने घर में दाळद भेळो होयो, हैंग दाळद ही दाळद भेळो होयो, तो उणु बेगो उठीजे नी। चूल्हे कने ठोम यूं ज पड़िया रे, चूल्हे में बाद ही टाइम माथे जगावे नी, दिया बत्ती करे नी, पूजा पाठ करे नी, तुलसी ने पाणी पावे नी, तुलसी सूख गई। वा भाई यूं करते करते भाई हाउजी आपरे तीर्थ माथे जान पाछा आया, पाछा आया न के भाई घरे आपरे आन पगे ने बढ़िया न पग दियो न के भाई घर में तो दाळद ही दाळद पड़ियो कोनी कोनी। दाळद ही दाळद पड़ियो न माय आन के, ए बेटा के अपर के मूं गी जण मारो घर के एड़ो होतो न के यूं कीकर के घर ही के नूरोनी कीकर बदली के। तो के बेटो कहो के माँ, तू गयो पछे के ओ घर में ठान के की होयो जको घर में के सन्नाटी हो गयो के, अने नी तो के भगवान री मूर्ति घरे कोनी के कटा कटी गी के। जण कहो बींदणी ने के बेटा के मारे भगवान री मूर्ति कटे के। तो के मूर्ति तो मैं पाड़ोसण ने दे दी के, तो पाड़ोसण गड्ढे में ले जान बूर दी के, के कियो कोनी पूजा पाठ के माऊ वे कोन टेम माथे। अन जण मूर्ति पड़ी पड़ी हचे के, हचे जण मने तो के हाई कोन जण मैं तो गड्ढे में के कड़ो दी के। तो वा गी खाती खाती पाड़ोसण खने के मने बता के मारी मूर्ति। बूढ़ी माँ गी के बता मारी मूर्ति के, मैं मारे शुक्रदेव री पूजा करूं, अन मारी मूर्ति के गडोई। तो वा मूर्ति पाड़ोसण बताई जण वा पासी आपरे लेन आई, ला परी न पासी आपरे बढ़िया जगह माथे पोछो लगा न पासो आपरे मिंदर साफ करन आपरे मिंदर में पासी मूर्ति विराजमान कर दी। अन पाछी पूजा पाठ करनी हरू कर दी डोकरी तो। तो पाछा होळे होळे वा एकावना करती, पूजा पाठ करती, तुलसी ने पाणी पावे तो पाछा होळे होळे होता ज्यों पाछा आपरे धन दौलत पाछा ओन ढूका डोकरी रे। जणा बहू ने ठा पड़ियो के ए माजी, के ए तो के म्हारी भूल होगी, के थे के मने कह्यो पूजा पाठ करनो, मैं करी कोनी, जणो के आपरे घर में के कसालो आगो, अन हमें के पाछी पूजा पाठ करन ढूका न के पाछो आपरे तो के घर में अन्न धन के घणी घणी होगा। के हमें इणू आगे माजी मैं कदी भूल नी करूंला। अन मैं खुद शुक्रवार एकावनो करूं, मैं दो जणा करूं, जोड़े हूं करूं, अन शुक्रवार री पूजा जरूर करूं, संतोषी माता री व्रत करूं, अन पूजा पाठ करूं, तुलसी री पूजा करूं, व्रत ही करूं, सब कुछ करूं। माजी म्हारी भूल होगी, म्हारे माफ करो। तो वा डोकरी वा बेटे ने बहू दोनों ने माफ करिया। अन उणे डोकरी ने तूठा, जेड़ा हेंगो ने ही तूठे, अन उणे बहू ने रूठा, जेड़ा किने नी रूठे। तो सा आ शुक्रवार री व्रत री कथा होती, मैं थाने जरूर आपने हुणा दी, अन आप जरूर हुणजो, अन हुणन मने लाइक और शेयर जरूर करजो, सब्सक्राइब जरूर करजो, अन घंटी वालो बटन आप जरूर दबाईजो, जक नवी कोई बात कहूं तो आपरे खने जरूर पहुंचेला। अन सा धन्यवाद।